नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो छत्तीसगढ़ के फेमस एक्ट्रेस सोनाली सहारे जी के बारे में। संगवारी हो, सोनाली सहारे जी के पूरा बायोग्राफी के बारे में आप मन ला ये वीडियो में बताबो हमन। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखो। चैनल में नया हो तो अपन से हाथ जोड़ के निवेदन हे संगवारी हो के चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म अउ छत्तीसगढ़ी जो एक्टर एक्ट्रेस के हवय, वो सब चीज़ के बारे में जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। तो चला संगवारी हो, वीडियो स्टार्ट करथन। बात करथन सोनाली सहारे के संगवारी हो, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक जाने माने प्रसिद्ध अभिनेत्री हवय। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला छॉलीवुड के रूप में भी जाने जाथे, आप मन सब के सब जानत हवा। वह फिल्म इंडस्ट्री में बहुत सक्रिय हवय। सोनाली सहारे महाराष्ट्र से आके छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में कदम रखे हवय अउ अपन पढ़ाई महाराष्ट्र से कंप्लीट करे हवय। सोनाली सहारे के सबसे फेमस डायलॉग आप मन जानत हवा संगवारी हो, बीए सेकंड ईयर के हवय, जेमा के बोलथे ओह, "तैं दारू पीथस का?" संगवारी हो, फिल्म बीए सेकंड ईयर आप मन जरूर देखे हो। तो सोनाली सहारे के पूरा नाम संगवारी हो सोनाली सुखदास सहारे हवय, जेकर जन्म होइस हे 4 जनवरी 1996 के। पढ़ाई संगवारी हो महाराष्ट्र म बीए फाइनल ईयर तक करे हवय सोनाली सहारे जी ह, अउ अपन करियर के शुरुआत करिस हवय 2016 म बीए सेकंड ईयर फिल्म से, छत्तीसगढ़ी फिल्म म डेब्यू करे रिहिस हवय। संगवारी हो, आप मन तो जानतेच हवा बीए सेकंड ईयर जो कि सोनाली सहारे जी के फर्स्ट मूवी हे, जो कि सुपर डुपर हिट मूवी रिहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जो कि बीए फर्स्ट ईयर के सेकंड पार्ट रिहिस हवय, जेमा के सोनाली सहारे जी ह काम करे रिहिस हवय मन कुरैशी के साथ में। आप मन सब के सब देखे हो, नहीं भी देखे हो तो आप मन यूट्यूब में जाके देख सकत हव बीए सेकंड ईयर, जो कि मूवी डल चुके हवय यूट्यूब में। यूट्यूब में ऐसे मूवी संगवारी हो जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो जतका छत्तीसगढ़ी फिल्म ह सबसे ज़्यादा बार देखे गए हवय बीए सेकंड ईयर मूवी ला यूट्यूब में। संगवारी हो, ओकरो बारे में वीडियो बना चुके हवं, आप मन देखिए तो जाके देख सकत हव। पहला फिल्म रिहिस हवय संगवारी हो बीए सेकंड ईयर, ओकर बाद छत्तीसगढ़ी फिल्म में दूसरा रिहिस हवय ससुराल, ओकर बाद संगवारी हो अउ फिल्म में काम करे रिहिस हवय हमर फैमिली नंबर 1, जोहार छत्तीसगढ़, अउ फिल्म आय रिहिस हे संगवारी हो ओकर मया हो गे रे, ओकर बाद अभी अउ फिल्म आय रिहिस हवय मन कुरैशी के साथ में ओकर दुल्हिन उही जौन पिया मन भाए, अभी आगामी फिल्म हवय संगवारी हो तही मोर सोना, जो कि अभी हाल फिलहाल में रिलीज होइया हवय, अउ करम के लेखा, अउ बहुत सारा फिल्म में काम करे संगवारी हो। सबके लिस्ट तो आप मन बता नहीं सकूँ, काबर कि वीडियो लंबा हो जाही तो आप मन खुद पूरा तक नहीं देखा, काबर कि संगवारी हो 2 से 3 मिनट की वीडियो बनाथा, वही ला तो आप मन पूरा नहीं देखा था। अगर मैं 5-6 मिनट की वीडियो बना, तेला आप मन खुद पूरा नहीं देखा। ओकरे बाद संगवारी हो जतका छोटे हो सके ओतके छोटे फिल्म में मतलब मैं बनाए के कोशिश करता हूँ वीडियो ला, ताकि आप मन ला जानकारी जल्दी से जल्दी मिल जाए, आप मन के टाइम वेस्ट भी मत होवय। संगवारी हो बात करथन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो अवार्ड जीते रिहिस हवय सोनाली सहारे जी ह, तो संगवारी हो बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिले रिहिस हवय बीए सेकंड ईयर में एला, और बेस्ट सपोर्टिंग एक्ट्रेस के अवार्ड मिले रिहिस हवय जोहार छत्तीसगढ़ में। संगवारी हो, आप मन देखेच होवा जोहार छत्तीसगढ़ ला, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक सुपर डुपर हिट मूवी रिहिस हवय जोहार छत्तीसगढ़ भी है। तो संगवारी हो, सोनाली सहारे के बारे में तो डिटेल बहुत सारा है संगवारी हो, लेकिन जतका जरूरी जानकारी हो सब चीज़ ला आप मन हमन ये वीडियो के माध्यम से बता दे हमन। और संगवारी हो, आप मन ला सोनाली सहारे जी कइसे लगथे तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा कि आप मन एकर एक्टिंग ला कतका ज़्यादा पसंद करथा हो, एकर मूवी के आप मन इंतजार करथा धन नी तेला। हाल फिलहाल में संगवारी हो तही मोर सोना एकर मूवी अभी रिलीज होइया हवय अक्टूबर में, तो आप मन वो मूवी ला देखे जाहा धन नी कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। काबर कि संगवारी हो मैं तो बहुत बड़े फैन हवं सोनाली सहारे जी के, जब से बीए सेकंड ईयर ला देखे हूँ तब से एकर बहुत बड़े फैन हो चुके हवं। तो संगवारी हो आप मन भी हवा फैन, तो वीडियो ला लाइक और चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। फिर मिलथन अगले वीडियो में।